वत दावीद यहोवा देवेर नामेमा एक बलिपीठम बंदताणी बाळेर भोगण, समाधानेर भोगण चढायो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजेर दाड़ो हापण से भळताणी 2मो शमूएल ग्रंथ 23मो हस्सो 6मो हारीती ध्यान करते, 24मो हस्से मारी खबरीउन सदा ध्यान करला। सेवेन आचो सामळो। 6मो हारीती, दुष्टुल कांटे सरीक, जन कांटेउने हातेमा पकड़लेनी जूं जनाज बगादचे, वो दुसरेउने हाण करचे। कांटेने पकड़ेवाळो लकड़ीती को, लोयेर बर्चीती को पकड़लेन छेटी करचे। नियतदारीउने दुष्टुल आदमी वेला घालचे, उंदेन समोर करेर केरी वंगायनी। हातेती पकड़लांतो कांट भंजा जूं रचे, जेर वासुज लोयेर विसरावती उंदेन जमा करन अंगारेमा बाळ नाकणो। देव उंदेन भारी कठिनती सजा घालचे। दावीदेर साथ रजको जोरेवाळ वेराळू कुणको, उंदेर नाम कांई को 8मो हारीमा लकान छे। ये से सदा पक्कोई व्यार करेवाळ वेराळूज दुश्मनेन हत्या किजकोज। 10मो हारीती, वदाड़ यहोवा देव इस्राएलेन मोटो रक्षणा दिनो। लूट लिदो जको माल पकड़लेनज जन वोर लार आये। शम्मा कजको आदमी वेराळू। फिलिस्तीयुल से खेतारीमा मळायेर नई गोळा वेजना ई काटो हिमतेती खेतारी वच्च हुब्रेन फिलिस्तीयुलेन भड़का दिनो, कतो उंदेन जीतो। तीन आदमी दावीद नई आये जना फिलिस्तीयुल रेपाई गईमा रे, जना दावीद दुर्गमेमा रे। फिलिस्तीयुलेर फाजेर कावलीवाळ बेतलहमेमा रे, जना दावीद को, बेतलहमे डे रजको ढाबेडे जान कुणी मार वासु पाणी लान दोतो म कतराईको कुसी पाउंचु कन को। जना वो तीन जोरेवाळ फिलिस्तीयुलेर फाजेन जीतन वाट करलेन जान बेतलहमे ढै रजको ढाबेर पाणी डोरलेन दावीदे वासु लाये। जना दावीदेने वो पाणी पियेने मन चंजेन वासे यहोवा देवेर अंगणेमा रेड दिनो। यहोवा देव, म ये पाणीन पियुनी, दमेन लेक्को न करजूं लायजेर हातेर पाणी पियो कांई कन केताणी वो पाणीन पियेने खातर किदो कोनी। वो तीन जोरेवाळ उंदेर दमेने लेको किदे कोनी जूं जाताणी पाणीन लाये। भाईबंदो, दावीद ओर नानक्यासो उमरेमा गोरली चरातो, ये ढाबेर पाणीने कतराईको हप्ता पीदो। लपण अबे ऊ राज वेन छे। ये बेतलहम फिलिस्तीयुलेर हातेमा छे। दोपेर वक्ते प्रे तरस लागरो जना दावीदेने ये ढाबेर पाणी हरदे आयो। ये पाणीने लायेर वासु वेराळू दुश्मनेन सदा मारनाकी विये कांई को। दुश्मनेती लड़ाई मारन दावीदे वासु दावीद खातर किजोको ढाबेर पाणीन लाताणी दावीदेने दिने। वो कांई करनो कतोई दावीदेर वासु तयार वेन रे। वो राजेने अतरा घणो प्रेम किजेर वासुज वोना कांई रेणो को वो देने कन्याई सदा लार वे कोनी। उंदेमा देवेर उंपर भक्ति छे, उंदेमा कांई ढोको देर गुण छेनी। आज दोस्ती कन केवासु, जेर वासु येसु प्रभु को, योहानेर आच खबर 15मो हस्सो 13मो हारी, ओर दोस्ती वासे ओर जान द जेती जादा प्रेम करेवाळो कोई छेनी कन। मत्तैर आच खबर 26मो हस्सो 7मो हारी, एक बीर अस्मान मोलेर अतरेर सीसी लेलेन वो ढै आन वो खोराकी खायेन ब्याटो जना वोन वोर मातेर उंपर रेडी। रास मोलेर अतरज। पण वो बीर प्रभुन कतराईको घणो प्रेम किदी, जना प्रभु वोन कतराईको मेच लिदो। वो किजुको काम सारी जगेमा आच खबर कत्त प्रचार करचको, वत्तई किजुको सदा एन हरदे लान मेचलच कन येसु प्रभु को। हनुज दावीद छजोको तीन आदमी उंदेर दमेन खातर किदे कोनी जूं पाणीन लाये। देवेर वड़ीती अभिषेक पायजोको राजेर हकमेने देवेर हकमेर नई ये दिटे केल दे। भाईबंदो, हापणो देव राज वेताणी छे, वोर वातेउन हापण माननो, दावीदेर सेवकेउर नई हापण सदा करनो, वोर वातेन मानताणी चालनो, भक्तिमा रेणो, देवेमा काटो विश्वास रकाडन रातोज सैतानेन हापण जीत सकांचा। दावीद वोर सेवक लायजोको पाणीने आवचो परकन दिटो जना, वो वने पाणीर नई दिकायो कोनी, वोर सेवकेउर लोईर नई दिकायो। वो पाणी पियेने मन खातर किदो कोनी जना, वो पाणीने देवेर अंगणेमाज रेड दिनो। हनु देवेने दावीद महिमा किदो, ओर सेवकेउर बराबर वेगो, बराबर करलिदो। अत दावीद आदमीर जीवनेन कतराईको मोल देरो छे। येसु क्रिस्तु प्रभु हापण मुणागे दर्शन वेरो छे। एपेसी पत्रिका 5मो हस्सो 2मो हारी, क्रिस्तु तमेन प्रेम करन आचो सुवासिर नई तम रेणो कन हापण सारू वर दमेन ऊज देवेन हवाल करन भली वेगो। एनज तम सदा प्रेमेती चाल सकणो। हिब्री पत्रिका 9मो हस्सो 14मो हारी, क्रिस्तुर लोईती उजी कतराईको जादा पवित्र वचे, हमेशा रजे आत्माती ऊ खोड़ छेनी जको भोगणीर नई वर ऊज देवेन देलदो। वर लोई काम देनी जे कामे माईती हापण दलेन पवित्र करचे। जेर वासे हर घड़ी जीवरो जे देवेन हापण सेवा करां। भाईबंदो, दावीदेर आचो गुणने ओर सेवक देकन उजी मोटो सेवा करेन आंगाए। बंचेवाळा बेती उंदेर वासु बंचन जूं, उंदेर वासु मरजान हाटो उठ जेर वासु बंचेन करार करलचे। अबिशै 300 आदमीन हत्या करन उंदेर उंपरे ओर बर्चिन फेरो। बेनिया सदा एक संकोसाने मारन मारनाको जको वेराळू। ई इजिप्ट मलकेर एक आदमीन सदा मारनाको। बेनिया मोटो पुजारी, विश्वासीदार, हिम्मतदार, दमेन खातर न करजूं दुश्मनीती व्यार करेवाळो वेराळू ई। मोयाबीलेर दी वेराळूने ई मारनाको। दावीदेर साथ रजको वेराळू सासे आपणेन कतराईको हिम्मत देरचे। बेनियान देखो, दी वेराळून जीतो, ढाबेमा घुसन रजको संकोसान मारनाको। देवेर आच खबर प्रचार करेन कांई चमकेर छेनी। देव हापण सासो पछे। अगडी पेतरु पत्रिका 5मो हस्सो 8मो हारी, तमार विरोध छ जको शैतान गरजो जे संकोसार नई केन गलुकन फरोचे। हापण ये संकोसाने विश्वासमेती जीते वासु बेनियार हातेर लकडीतीज दुश्मनने संकोसान जीतो। हापण आत्मार वडीती छ जको तलवारेती ये जगेर वडी छ जको शैतानेर परचोन जीत सकांचा। अगडी शमूएल ग्रंथ 17मो हस्सो 50मो हारीमा दावीद फिलिस्तीलेती जोरवाळो वेन तलवार न रजूंज घोपनेर भाटाती गोलियातेन मारन मारनाको। भाईबंदो, अगडी योहान पत्रिका 4मो हस्सो 4मो हारी हापणेन कतराईको हिम्मत देरी छ। ई हारी हापणेमा छ जको जगेमा छे जेती मोटो, जेर वासुज हापण जीत सकांचा। 2मो शमूएल ग्रंथ 23मो हस्सो 24मो हारीती देखते जावां तो 30 आदमी वेराळुर नाम छे। दावीदेर राजे ढैं कतराईको जोरेवाळ वेराळु छे। दावीद इंदुन कतराईको हिम्मत दिनो। हनुज येसु क्रिस्तु प्रभुन कतराईको वेराळु छे। वोज विश्वासुल भक्तिदार आदमी। येसु प्रभुर आच खबर सारी जगन प्रचार करेरो बोजा विश्वासीर उंपर छे। इंदुमा बीरे मर्देज कोनी, छ्वारी छ्वारा सदा छे। देवेर आच खबर कुण वतोई प्रचार करेवासु। हिब्री पत्रिका 11मो हस्सेमा विश्वासीउर नाम लकान छे। हापण नायक येसुज। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, बाइबिलमा छ जको वेराळु हिम्मतदार पक्कोई अरज करेवाळ वेताणी छे। आदिकांडम 32मो हस्सो 28मो हारीमा देव याकोबेती को, तू देवेती आदमीती लड़ाई मारन जीतो जेर वासुज तार नाम इस्राएल पण याकूब कोनी कन देव को। विश्वासीदार छ जको वेराळुने उंपरेती आव जको ज्ञान छे। देवेर आच खबर विश्वास करेजेने वो ताकत वेताणी छे। येसुर लार चालेवाळ विश्वास करेवाळेने देव वोर आत्माती भरचे। एपेसी पत्रिका 6मो हस्सो 10मो हारी, प्रभुर मोट ताकतेर वडीती जोरेती रो कन पौलु भक्तिदार हिम्मत देरो छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, देवेर वातेर जोरेर वडीतीज हापण जोरेवाळ वांचा। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, दावीदेती छ जको से सदा व्यार करेवाळ वेराळुज हिम्मतदारज। हनुज तू येसु क्रिस्तुर आत्मार वडी छ जको फाजेमा छी के, नमकमेती विश्वासमेती छी के कोनी को एक हप्ता तोन तूज परकन देखले। अब सेवेन आवो, 2मो शमूएल ग्रंथ 24मो हस्सो, ईज ए ग्रंथेमा आखरीरो हस्सो। अतेती 2मो शमूएल ग्रंथ वेई जारो छे। अब सामळो 24मो हस्सो अगडीर हारीती। उज्जेक हप्ता यहोवा देवेर रीस इस्राएलवाळेर उंपरे आयो जना यहोवा देव दावीदेने हक देतो को, तू जान इस्राएलवाळेने यूदावाळेने लेको कर कन को। भाईबंदो, देव रीस किदो, वोर जन समोर चाले कोनी केतो। देव रीस करेनी के? रीस करचे, जेर वासुज परचोमा न पड़जूं अर्जी करनो। याकूब पत्रिका 1मो हस्सो 14मो हारी कांई केरी छ कतो, हर एक आदमी वर तन्नेर खराब सोचेमा खिंचान वेलामा पड़जना वन परचो आवचे। अगडी दिन वृत्तांतम 21मो हस्सो 1मो हारीमा शैतान इस्राएलेती विरोध वेन उठन इस्राएलेन लेक्को करेन दावीदेन वटाडो कन लकान छे। दावीद परचो मा पड़गो जना ई वात केन छे। देव परचो करच कतो परकच कन अरत। जनाज विश्वासी जोर पावचे। सैतान आदमीने परचो मा खिंचचे। अत दावीद परचो मा खिंचागो। लपण जनाज हाटो उठो। सैताने परचोन जीता जनाज हापणेन जीत छे, न तो पाप छे। परचोन जीतो, सैतान तमा ढैंती धांसन डगर जावचे। यिर्मया ग्रंथ 4मो हंसो 3मो हारीर वडिती, कांटेर बोचका मा बीज नाकन जूं तमार बीड़ेर खेतारीन दुनो कन लकान छे। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, ई हंसो सरू वजे लगू अबशलोम हाटो मरला बड़ो जे व्यार किदो जेने 12 वरस वेगो। जनेर लेको करेरो आचोज, लपण जनेउर लेकेर उंपरे हापण सूंच रेर छेनी। लेकेरो जोर कोनी, देवेर जोर हापणेन चावणो। राज वो ढैं जको फौजेर नायक योआबुने बलान हक दिनो। जनेर लेको कतरा छ को मने मालम वेणो, मन केणो कन को। जना दानु ढैंती बेर्शेबा ताणो इस्राएल से गोत्रे मा तू फरन उंदेर लेको कर कन को। जना योआब को, जनेर लेको कतरा रो तोई राज तू बंचन रच जनाज देव छ जको यहोवा वोने 100 अतरा घणो करचे। तोने कांई वासे ई खातर हुई? राज केते खम योआबुर फौज अधिकारी से सदा जनेर लेको करे निकलन गे। योर्दान नदीन लंगे, अरोयेरेर मा उतरे कतो थमे, वतेती गिलाद ताणु आये, वतेती निकलन आखरी पर बेर्शेबा ताणु आये। हनु वो सारी मलक फरन 9 मीना 20 दाड़ेन फर हाटो यरूशलेमेन आये। अब योआब जनेर लेको से राजेती केणो, राजेन देणो, राजेन वतावणो, इस्राएल वाळे मा तलवार झलमेले जको से जन 8 लाख वेराळू, यूदा वाळे मा 5 लाख आदमी छे। अब दावीद डोकरा वेगो, दुश्मनेन जीत सकेनी, आदमीउर लेकेती कोनी। लपण दावीद एज फाजी मा पड़गो, जनेउर लेको दिटो जना दावीदेर मन दुख पायो। जना वो यहोवा देवेने हनु विनती किदो, म किजोको कामेर वडिती मोटो पापेने भांद लिदो छूं। म बेकले वाळो। यहोवा देव दया रकाडन तार दासा छूं जको मार दोषमेने माफ कर कन देवेने विनती किदो। फरबाती दावीद उठते खम यहोवा देवेर वात गादुन पुंचगी। यहोवा देवेर वात गादुन दर्शन वेन गादुन को, ई गादु दावीदेर दोस्तीदार आदमी। ई गादु दावीदेती केरो छे, दावीद, सामळ, यहोवा देव केरो जको कांई कतो, तीन खबरे तार मुणागे मेलरो छूं। उंदे मांयती एकीने तू खातर करलच तो म वोने तोने दूचूं। एक, तू तार मलके मा 7 वरस काळ पड़जूं तू मान लेची के? दिमोदी, तोने डपड़ते रजको तार दुश्मनेर मुणागे हुब्र नजूं, न तो तू 3 मीना धांस जायने मान लेची के? तीनमोदी, तार मलके मा तीन दाड़ बीमारी आयने मान लेची के? ये तीन सवाले दावीदेर मुणागे रजना दावीदेन कांई करनो को मालम वेरो कोनी। जना दावीद को, मन कांई मालम वेरो कोनी, मोटो आपती मा छूं। यहोवा देव भारी मोटो दयावाळो, जेर वासे आदमीर हाते मा पड़ना जूं, यहोवा देवेर हाते मा पड़ूचूं कन को। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, यहोवा देव इस्राएलेर उंपरे बीमारी उन लायो। वो दाड़ प्रभाती नियम किजोको वेळा ताणो बीमारी अस्मान आई, जेर कारणज दानु ढैंती बेर्शेबा ताणो 70,000 आदमी मरगे। जना सोजा यरूशलेमेर उंपरे हात चोड़ो करन नास करेन गो जना यहोवा देव वो नासेर कारण दुख पान को, अब धीर तार हात लार करले कन को, जनुने नास कर मत कन को। जना सोजा थाम दिनो। भाई बंधो, सामळे जकी वाते उने तोन तूज कुकन सजा पालेची को तूज करार करले कन देव दावीदेती को। दावीदेने वोरो देव कसुको छ को पक्कोई मालम। दावीद कुकन सजा पावच को को कोनी, लपण एक वात को, म आदमीर हाते मा पड़ूनी, तार हाते माज पड़ूचू कन दावीद देवेती को। देवेन विश्वास करेरो सेती घणो वेताणी छे। देवेर हाते मा रांतोज कोसळ, जतन, शांति, समाधान, देव सजा घालतोई, आशीष दत्तोई, वोर हाते माज रेरो। हापणेन कतराई को आचो वेताणी छ भाई बंधो। आजकाल जगे मा कतराई को आदमी आदमीर हाते मा पड़ताणी दुख पारे छे, आंकीर हांसू काढरे छे। कतराई को वेला भावटी मा रेताणी हाई कररे छे। देवेर हातेमा पडांतो देव जतन करच। आपण आंकीर हांसून लुवच। घाव करतोई ऊज घावेन भांदच। सैतानेर पडचोमा पडेर छेनी जूं आचो देखलेणो। 2मो शमूएल ग्रंथ 24मो हस्सो 17मो हारीती। यहोवा देवेर सोजा अरौनार खळेडेन रजना दावीद जनुन नास किदो जको सोजाने मालम करलेन यहोवा देवेने हनु अरज किदो, बापू, दया रकाड, पाप किदो जको मज, दुष्टेर वेन चालो जको मज, गोरली सरीके कांई किदे, मने मार बापेर घरवाळेने माफ कर कन अरज किदो। भाईबंदो, दावीद ऊ किदो जको पापेन मानलेरुच, पस्तारुच। दावीदेर दल्लेमा जन कतराईको घणो वेताणी छे, ऊ सदा जनेर बराबर वेताणी छे। दावीदे अते ओर कसुरने केरीको ऊपरे नाकरो कोनी, कसुर से ओरज कन मानलेरुच। जन से कांई किदे कोनी कन वो अनकळता छ कन केरो छे। 2मो शमूएल ग्रंथ 24मो हस्सो 18मो हारीती। ओ दाड़े गादु दावीदे ढें आन को, तू जान अरौनार खळेमा यहोवा देवेर नामेमा एक बलिपीठम भांद, यहोवा देवेर हक कन को। जना दावीद हनुज किदो। अरौना कन कजुको आदमी दावीदेर मुणाग उंदो पड़न नमस्कार किदो। नमस्कार करन को, तू मा ढें आयरो कांई कन को। जना दावीद को, ए बीमारीवो आदमीउन न लागजूं, थम जायेर वासु यहोवा देवेर नामेमा एक बलिपीठम भांदेर वासु ता ढें खळो मोल लेणो कन आयोचु कन को। जना अरौना को, मार मालिक छी जको तू आचो देखन कुणसो तोन आचो लागचु को वन लेलेन बलि दे। बलि देर बळद छे, लकड़ी छे, राज, एसे अरौना कन कजुको म राजेन देरुचुं, तार देव छ जको यहोवा इंदुन सेने मानलच कन को। 2मो शमूएल ग्रंथ 24मो हस्सो 24मो हारीती। जना राज अरौनाती केरो छे, म हनुज लेलुनी, मोल देन म लुचुं, मोल न दजूं, म लेलदु जेने मार देव छ जको यहोवाने बलि दुनी कन दावीद केन वो खळेने बळदेन दावीद 50 तुलम रुपेने देताणी मोल लिदो। वत दावीद यहोवा देवेर नामेमा एक बलिपीठम भंदताणी बाळेर भोगण, समाधानेर भोगण चढ़ायो। मलकेर वासु दावीद किदो जको अरज यहोवा देव सामळन इस्राएलेमा आई जको से बीमारी उजी न रजूं उंदिन छोड़ देन डगरगी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अत ई अरौना कन कजुको आदमी दिकारो छे, ई इस्राएलुड कोनी, यबूसीड। ई ओर खळेने फोकट दुचु कन दावीदेती कोतो, दावीद फोकट लिदो कोनी, मोल छ जको देवेन दिनो। कुणीको तोने कांईको फोकट दिनो जको भेट देवेन देर छेनी, तार कमावणी माईतीज देवेन देणो। आजकाल फोकटेरो वारो कतो धेर, वन कतराईको खातर करेवाळ वारसेक आदमी लोग छे। दावीद कुण केलेरो छो? देवेने देवेर दल्ले सरीको आदमी। भाईबंदो, येसु क्रिस्तुने छ जको दल विश्वासीवन रेणो। येसु क्रिस्तु आपणने ओर दम देताणी ओर वासु मोल लिदो छे। येसु क्रिस्तु प्रभु सिलवार ऊपर मरगो जको तार मार वासुज कन ए वक्ते पर तू मालम करलेणो। तार वासु येसु प्रभु मरजाताणी ओर वासु तोन मोल लिदो छे। अरौनार खळो मोरिया गटलार ऊपर छे। अरौनाने से चार बेटा छे। ई यरूशलेमेर शारेवाळेन पक्कोई मालम छ जको आदमी, आचो मर्यादाती छ जको आदमी, ई दावीदेन देखन ओर मुणाग उंदो पड़न नमस्कार किदो। अरौना कन कजको आदमी देवाळो, देवेर देवळेन भांदेर वासु वन छ जको से सदा दूचु कन दावीदेती केरो छे। देव छ जको यहोवा तार विनतीने सामळिय कन सदा केरो छे। दावीद देवेर वासुज मोरिया गटलार ऊपर छ जको खळेन मोल लिदो। हनुज देवेर वासु आपण कांई वतोई करेन आंग आवणो। आपण जीवनेने प्रभुर वासु देणो। तार शरीर, तार दल, तार जीव, तार आत्मा से सदा देवेन समर्पण करणो। देवेन आपणे छ जको कमाय जकोज देताणी देवेन महिमा करणो। कांईको बदलाय जको भेट देवेन देर छेनी। ईज येसु क्रिस्तु प्रभुर नियम। मार्कुर आच खबर 8मो हस्सो 34मो हारीमा येसु प्रभु केरो छे, जना ऊ ओर चेलावन ओ ढें बलान मार लार आऊं कन कुंतेवाळो ओर सक ऊज छोड़ देन ओर सिलवा पाळलेन मार लार आवणो कन येसु प्रभु केरो छे। ईज मार्कुर आच खबर 10मो हस्सो 21मो हारीती 27मो हारी लगु छ जको ये वातेवन सामळो। येसु वन देखन, वन प्रेम करन, तोन एक कम छे, तू जान तोन छ जको से वेचन गरीबेन दे, देवेर राज्यमा तोने धन मळचे। तू आन मार साथ रेजो कन को। ऊ समान धनेवाळो जेर वासे वो वातेने मुंडो नानक्यासो करलेन दुख पावतो घरेन डगरगो। जना येसु घेरन देखन धनेवाळो देवेर राज्यमा जायेर वंगायनी कन ओर चेलाउन को। ओर वातेउने ओर चेला विचित्तर पड़े। जना येसु फेर उंदेन हनु को, छिचाबरो, कुण ओर धने पर विश्वास रकाड़च को वो देवेर राज्यमा जायेर वंगायनी। धनेवाळ देवेर राज्यमा जाव जेती हुंट सुईर नाकेमा दर्शेरो सुदो। जेर वासे वो समान विचित्तर पड़न, हनु वतो कुण स्वर्गलोकेमा जावे कन मन पूछे। येसु उंदेन देखन, ई आदमीर वंगायनी पण देवेर वंगावे, देवेर से वंगावच कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, तमार जीवनेमा देवेन अगडिया रकाड़ो, देवेन आछो जको भेट देणो। मलाकी ग्रंथ 1मो हंसो 8मो हारी कांई केरी छ कतो, काणो छ जको लेलेन भली दोतो, ऊ दोष वचे, टूंटो छ जको रोगे छ जेने देवेन दोतो, ऊ दोष वचे। हनु छ जेने तार अधिकारीउन दसतो, ऊ तार उंपरे दया दिकाळच कांई? देवेन चावणो जको आछो छ जको देणो। कीर्तनार ग्रंथ 51मो हंसो 16-17 हारी, तू भलीन खातर करेवाळो कोनी, खातर करस तो म दूचूं, काटेर भली तोन खातर कोनी। तुड़गो जको मन देवेन खातर छ जको भली। देव तुड़गो जको चदगा जको दल्लेने तू खातर कररो छी। एपेसी पत्रिका 5मो हंसो 2मो हारी कांई केरी छ को सामळो, क्रिस्तो तमेन प्रेम करन, आचो सुवासेर नई तम रेणो कन, हापण सारू वर दमेने ऊज देवेन हवाल करन भली वेगो। हनुज तम सदा प्रेमाती चाल सकणो कन केरी छे। आखरी परे ये वाते देव हापणेन केरो छ, आचो हरदेर काढो। देव हापणो बाप वेताणी छे, ओर बेट बेटाउने अक्कल घालच बाप। आचो हेवान सिकाताणी आच वाटेमा चलावचे। हनुज देव सदा हापणे जीवनेमा हर एक वक्तेने, हर एक घड़ी घंटाने देखतो छे। हापणो जीवनो कुकन छ को आजेर वक्ते परे देवेर वातेर वजाळेमा देखलेन देवेन महिमाव जको जीवनो बंचु करो कन प्रेमाती मालम करूचु। देवेर आशीष तमार सेर साथ सोपत रिये। आमीन।